विठ्ठल, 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 विठ्ठल नाम भजलो। हा, फुफा भज नाम। फुफा भज नाम। विठ्ठल, विठ्ठल आयेनी। विठ्ठल, विठ्ठल आयेनी। जना फुफा क। फुफा क। इथल्ला, इथल्ला। येथल्ला। हा, येथल्ला। फुफा पडोरी। हावनी। पुन्हा वाळ बोडी आय। हा, पुन्हा वाळ बोडी आय। फुफा। फुफा। आये तो आहे, जळ कुकडीन जाय। पुन्हा ती आयेनी पसू। पुन्हा ती आई। पुन्हा वाळ बोडी भारी टेके माव। आवडा शेप लाई। हा। ओन चिरन लाई। हा। अन फुफा आप जाऊं पत जाऊं करो। शेवटे शेवटे। आणताणी बोडी फुफार दाढी पकडी। हा। दाढी जुकाई पकडी, फुफा एवढी वटा तो हिंग कर। वा। एवढी वटा तो हिंग कर। शेवटे स्टेपे। शेवटे स्टेपे बोडी कर। हावनी। फुफा। फुफा। तार पुन्हा वाळ बोडी। शेपेर लाईचू फोडी। एक शेपेर लाईचू फोडी। जसे खाल रे फुफा। जसे खाल रे फुफा खाल। जन फुफा पडोच पडो किय। जन फुफा पडोच पडो किय। सबाई। फुफा किय। फुफा किय। हा, शेवटे स्टेप। पुन्हा वाळ आय। पुन्हा वाळ बोडी आय। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। हा। फुफा। फुफा। तार पुन्हा वाळ बोडी। चिकुरो ज्यूस लाय। प्युअर चिकुरो ज्यूस लायचू फुफा। जसे पिल रे फुफा पिल। पिल रे फुफा पिल। जन फुफा पडोच पडो किय। जन फुफा पडोच पडो किय। कशालो फस लागरोच। गल्लायनी माईचा। हा, फुफा किय। फुफा किय। हा। तो शेपेर फोडी कडी लाग। हा, चिकुरो ज्यूस कशालो लाग। तो चिकुरो ज्यूस कशालो लाग। शेती नानकी बोडी आय। शेती नानकी बोडी खेतेम काम करेवा। आई। आई। हा। आवडा को गिलास भरन लाई। हावनी। फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। प्युअर मोवडा। प्युअर मोवडा। पेली धारेर। पेली धारेर लायच रे फुफा लेल रे फुफा लेल। फुफाई घणो क्वालिटी बाज। फुफा घणो क्वालिटी बाज। फुफा किय शेवटे स्टेपे। शेवटे स्टेपे फुफा किय। बोडीन किय हो। बोडीन किय। समच्याती ठलाती भिजतो ठलानी पच। फुफा किय। हा। दारू चमच्याती जमच। चिकुरो ज्यूस जमेनी। जे जगेर वस्तू छ। ऊ जमरी कोनी हमें। वो कडी लागत। जे मरेर वस्तू अन कन कर रेचा। जे जगेर वस्तू छ ऊ कशाली लागत। हा, वशे फुफान काही करू महाराज। काही? बाजेर हेट पटक देणू, बाजूवर उचेती पटक देणू। अस्सो भाटा पटक देणू, डोकरार mobile switch off. ये वनवास। हा। ये वनवास। चालू विषय पर राठोड दादाराव, कोट्यामाळ? हा, कोटग्याळ, इंदूर सामुती 51 रुपया देन माय, धन्यवाद, धन्यवाद। ऊ याडी छ, ऊ बाप छ। हा बरं। ऊ ससो सासरो छ, ऊ सासू छ। हा। वो सासू ससर, वा। याडी बाप, ई बेटा बोडी वलकली रे। हा, हा। की भक्तीच वेगळी, भक्तीच। वेगळी। याडी तोना दूध पराई रे, परा पराई रे। याडी तोन दूध पराई रे ताना। पराई रे ताना। भूक लागी जना पराई रे पाना। पराई रे पाना। येरो उपकार जाणीची कना। वा। येर दुधेर कर्ज फिटाळो कोनी। हा रे। करन भजन को। काई? फिटेनी कर्ज। याडी रे दुधे। आसो काई बेटा तू काम धामेरो। अरे तोना तुझा पराई रे, परा पराई रे, परा पराई रे, परा पराई रे, परा। तेरा उपकार रे। फिटिया कर्जा। फिटिया जन फिटिया, नाही तो तू अडकन पडीस। याडी दुधेर कर्जा फिटिया। आरामेती किडनी चली जाय। आरामेती अडलानी बापू, हेट पळ जाईस। तोन शाट लाग जाय, करंट लाग जाय, लोकूर तांडो घाली शात। हा। दुधेर कर्जा फिटेनी। थोडा चमके रे, चमके होटो आजो। हा। चमक जाय। हा। वा। अशी याडी रो। मोठो उपकार। जाणे ना बेटा, बेटा उपकार। याडी डिलेवरी वेजो, डिलेवरी। हा। पाचव्या महिनाम कडक तावळो रच। कडक उन्हाळो रच। पाचव्या महिनाम सेती जास्त टेम्परेचर रच। तावडो रच, टेम्परेचर कळेनी हमेन। कडक तावडो रच पाचव्या महिनाम। टेम्परेचर कळेनी हमेन। कडक तावडो रच। हा बा। वो पाचव्या महिनाम मारी याडी डिलेवरी वेजो। हा। थंडो पाणी पियेनी। थंडो पाणी पीदी तो? हा, हा। गरम पाणी। कडक उन्हाळे। इतीच कोनी थंडो पाणी। याडी डिलेवरी वेगी। हा बा। फ्रीज मायर पाणी आवडो कोनी वना? का? पिऊ वाटो कोनी वना? हा, हा। घडियार पाणी पिऊ वाटो कोनी वना? हा बरं। घडियारो पाणी तातो करन का पीदी या तू? कशान पीदी? का पीदी कोनी? पीदी, पीदी। का पीदी? का? मारे छोराने। बोली बोलावे जाय। मारे छोराने नजर लाग जाय। थंडो पाणी कोनी पीदी, कोनी पीदी, कोनी पीदी। कोनी पीदी या थंडो? कहा पीदी? कहा? कहा कोनी पीदी? वायर तोडो। मारे छोरान डब्बो वे जाय। हा। मारे छोरान निमोनिया वे जाय। वे जाय। मारे छोरारो पेट कलडो वे जाय। हा। जनी याडी काई कीदी? काई रे? मरचा मुठी। लेरवार ना फेटी। नंदर निकळिया करन तुले मारी लागी। असो तारो लारा बराई रे बाला। आगी लारा बराई रे बाला। याडी दूध परातू परातू केरी, नजर जर पडगी तो मुठी भरे मरच्या लीदी रे। थोडस, थोडस। मरच्या लेन ताणी ओवाळन चुलेम नाकी रे। हा, नाकी रे। फाक आवगी तो। हा। नजर कोनी निकळी। छिकी, छिकी या। फाक नाही तो। हा बा। नजर निकळी। हो। ये वनवास करा दे केव्हाचा। करा दे की हम ये वनवास। कशेन वजारीची याडी तू? कोण? बापू, तू तो खर पिजले मेलीची हाते माई। काई बोलू तारे होडी अंग। बरोबर छ बापू, खरपी का लाई तू? कशेन लाई? महाराज लोक सुधोन न बोले। हा। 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 खरं? काही रे? वो याडी छ। हा म्हणे। हा। वा। याडी। वा। काळजेरो पहाड बाप। तारी रे वाड। याडी। वा, वा, वा। काळजेरो पहाड बाप। तारी रे वाड। कोई कोनी पूछे कसे। काळगे ओ दाड। कसे काळगे रे दाड। कसे काळगे ओ दाड। याडी एक काळजेर पहाड छ। वा, बाप काटार वाड छ। बाप एक काटार वाड छ। शाबास रे। पण हबे ताणी हम विचार कोनी किदे ओ याडी बापेरो। हा, हा। ओ याडी बापेरो हम विचार कोनी किदे। कोनी रे। येते ती लार वो कसे कसे दाड काढणार। हा। वो कसे कसे? दाड काढन आयच। दाड काढन आयच। चालू विषय पर भगवान राठोड आष्टा, ये भिया सामुती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। बिटगुन समत्या जीवात। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। प्यारे भाई, जसो दन डुबेवाळो छ, दन एक आत्मा डुबेवाळो छ। हा। जसो चांदा निकळच अन चांदा आथम जावच, वसो ई चांदा, ये शरीरे मायरो चांदा एक दन आथमेवाळो छ। आथमरो छ। आथमरो छ। हाव। आथमेवाळो छ। हाव या। कारण एक भेन छ, एक बेटी छ। हा, हा। आणि वो वीरेरान केरी छ। काई रे? काई केरी छ? देख नी। वीरे। वा, वा। वीरेणिया। चांदा छपगो रे। चांदा छपगो। हा। दिवो आथमगो। हो नी। दिवो वलागो। वलागो दिवो। वो भेन केरी छ भाईन। काई रे? वीरे। बोल, बोल, बोल। बापू चलेगो रे। वा भाई वा, भाई वा। वीरे। हा, हा। बापू चलेगो रे। बापू चलेगो रे। वा भाई वा, भाई वा। बापू चलेगो रे। असो कोणसो बापू हो हो। ई तो आगाऊ देखरो तू आज। गुबळूम, गुबळूम। तिकडं, तिकडं लक्ष दे। इकडं नको पाहू माझ्याकडं। आता हो हो बंद झालं आपलं। वाया झालं का तू? आता गुबळूम गुबळूम चालू झालं। वाया झालं का वाया? वाया, वाया झालं का? तू आता लोक असंच हे का नणदोई? वाया नाही झालं? वाया नाही झाला आता तो। वाया नाही झालं? वाया गेला नाही म्हणायलो आम्ही। वाया झालं। वाया झालं का? नाही? लग्न? अरे बाप। काही फोडलं भगवान। काही फोडलं। म्हणजे वाया नाही झालं। वाया लग्न झालं। लग्न झालं। मग तांडरी असेल तुला। तांडरी, तांडरी। तांडरी नाही। बायको। कशाची पकडून लावायची आणि तांडरी नाही। बायको। तांडरी नाही। बायको। घरी। छिचार किती आहेत तू? मग छिचार असेल तुला। छिचार, छिचार। छिचार बी नाही। पोरं। काही, काही कर बाबू यार। पोरं आहे। छिचार नाही। बरं, जाऊ दे। तुला बायको आहे ना? तुझ्या बायकोला किती नवरे आहेत रे? त्या बायकोला किती नवरे आहेत? त्या बायकोला किती नवरे आहेत? अबे, माया बायकोला पाच नवरे आहेत। त्याच्या बायकोला पाच नवरे आहेत। त्या बायकोला पाच नवरे आहेत का? बर, तुला बायका किती आहेत? एक कधी भेटली नशिबानं। एकच? अरे, मला पाच बायका आहे। हा। भेटली, आता भेटत आता निघाले। महाराजाला पाच बायका आहेत। कारण कुडी आहे महासती। तिला आहे पाच पती। तिला आहेत पाच पती। वा। हाय आप, तेज, आकाश, वायू, पृथ्वी। हा। हे पाचे कंती हाय शरीर बनू। वा, वा, वा। शरीर बणो करन भेन भाईन केरी, भेन भाई। हाव नी। भेन भाईन केरी छ। शाबास। वीरेनिया। हा, चांदा छपगो रे। चांदा छपगो रे। शाबास रे। वीरेनिया। हा, हा। बापू चलेगो रे। हा। वीरेनिया। शाबास। वीरे। ए, वा भाई, वा भाई, वा। बाबाला भुलागो रे। वा, वा। बाबाला भुलागो रे। बाबाला भुलागो रे। भाई वा, भाई वा। ए बाबाला भुलागो रे। वीरेनिया। चांदा छपगो रे। चांदा छपगो। वायर थोडी ची र तू, भरती करन देवणा गचको रे। ही वायर थोडीशी एवढी तरी नाचणी। वायर तुटेनी। हा, 4च मिनिटं रेगेच आपण। हा। वीरेनिया। हा, चांदा छपगो। चांदा छपगो। बापू भुलागो। बापू भुलागो। हा बरं। जतेताणी याडीन बाप छ। हा बरं। वतेताणी भाई भोजाईन कतराई प्रेम करे द। हा। पण वो छोरीरो याडीरो न बापे शिवाय पेट भरायनी रे, पेट भरायनी। भरायनी, भरायनी। हा। वा। पेट भरायनी, पेट भरा। कोई भाई वो भेनेन अजिबात आठवण कोनी आय देवा। हा, हा। पण प्रत्येक कार्यान आयेर बाद फक्त आसू निकळे तो बेटीरे आसू, बेटीर आंकी माईती आसू निकळे, वाच निकळे। वा रे। अन वो बेटी सारू वा। बाप काई काई किदो छ। हो। अन वो बेटी, शाबास, आज बापेर कार्यक्रम 12 महिनारो कार्यक्रम छ। जरूर आहे। तरी पण आज वोरे आंकी माईती ठळ, ठळ, ठळ आसू निकळच रे। वा। हाई वनवास हम दिटे कोनी, हाई वनवास हम दिटे कोनी राजा। हा, हा। हाई वनवास हम दिटे कोनी, हम सीतारो वनवास दिटे, हम द्रौपदीरो वनवास दिटे, दिटे, दिटे। हम राजा दशरथेरो वनवास दिटे भैया। शाबास रे। पण ई खरो वनवास कसो छ? हा। जको हम देखरे कोनी। चालू विषय। कोनी। चालू विषय कैलासवासी सोनाबाई नामदेव राठोड इंदूर समिती 21 रुपये देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। करण भेन कच। काई? राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तुम्हाला गोरे मारे मारे आई। राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तुम्हाला गोरे मारे मारे आई। राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तुम्हाला गोरे मारे मारे आई। राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तुम्हाला गोरे मारे मारे आई। भाईन मत बोलाय। हा। पण भेनेन मालम जाय। वा। आज ये तारीखेन रक्षाबंधन छ। हाव नी। पण भेन काई? भेन भाई भेट ले सारू। वा, वा। कोई नहीं बुलाया, कोई नहीं निमंत्रण दिने। हा बे। राखी लाई वीरा रुमाल लाई रे। तू बलायो कोनी मारे मने तू बलायो कोनी मारे मनेती आई, मारे मनेती आई। राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तू बलायो कोनी मारे मनेती आई। राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तू बलायो कोनी मारे मनेती आई। वो भेनेर काळजो छ। हा। वो भेनेर छाती फाटच। वा। पण भेन, हा, छाती फाटता फाटता कच। काई रे? वीरा। हा, हा, वा। बाप चले गो रे, बाप चले गो रे, बाप चले गो। वा, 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 वा। पण आज तू रक्षाबंधने सारू पाटे बेस वीरा। हा, हा। पण म राखी बांधे सारू लायचो, राखी बांधे सारू। आई जो। भाई ना बस। बोलच, एकडी रोच, एकडी भाईन बोलच, एकडी भाईन बोलच। हा। वीरा, परगाळे दिवाळीन बाप वेतो रे। शाबास। परगाळे रक्षाबंधन बाप वेतो रे। वेतो, वेतो रे। आज रक्षाबंधन बाप छेनी वीरा। हा, हा। तू बेस रे वीरा, बेस। हावनी। जन वीरान पाटे पर बसारन ताणी भेन ओवाळच, जमणो हात आंगलच। शाबास। अन आंगल अंतर वीरा राखी बांधच। बराबर। बापे सारू भेन धारो धार रोवाळ भेन या। हा। करतानी सतनाम सांभळन ताणी, आबे ताणी तम आछे तरह सांभळे। आजी 10 मिनिटं बोल। 10 मिनिटं। हा। राखी आई वीरा रुमाल आई रे, रुमाल आई रे, राखी आई वीरा रुमाल आई रे, रुमाल आई रे। आजू सीतासरी भेन छ। हा। आजू सीतासरी भेन छ, बापे सारू वनवासी छ। वा, वा, वा। याडी दुःखी छ। हा बनी। आणि वो याडीन बोले सारू भेन काहो रात्र प्रयत्न करन ताणी याडीन भेटे राव छ। वा, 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 वा। आणि वो वनवास हम देखरे कोनी छा। अरे वा। वो वनवास जर हमार माई ध्याने माई आवगो, वा। वो वनवास जर हमार माथेर माई आवगो, वा, वा। तो हम भाई भेन अतरा एके जीवेती रिया, जीवेती रिया, एके जीवेती रिया। शाबास रे। हा? हा बरी। करन भजन, राखी लाई वीरा रुमाल लाई रे। बोलायो कोनी मारे मनेती आई। नानक्या पाळे माये की। भेन केरी छ वीरा। हा। नानक्या पाळेती एकी जागेर मे वीरेणा। लोकुरे हवाली कीदो छोडी तारो अंगणा। भेन तारी रो, रो, रो। मो बीरा वीरेणा। ए वीरा! हा। काई पाप कीदे रे, काई गुनो कीदे रे, काई भगवान चोरी कीदे रे? हा बरं। आपणे बापेन आपणे जोडे माईती फोडेगो, आपणे कारखाने माईती वठाळेगो, आपणे जारे माईती जारे टकडा वठान चलेगो वीरा। शाबास। काई गुनो कीदे रे, काई भगवान चोरी कीदे रे वीरा? हा रे। करन भेन कच। काई? नानक्या पाळेती एकी जागेर मे वीरेणा। नानक्या पळेम एके बाटीम थाळीम खादे। हावनी। नानक्या पळेम एकी थाळीम बाटी खादे। शाबास। नानक्या पळेम एकी आळीम दोयन रमे। सोबत रमे वीरा। एकी कोके माईती निकळे जको बेट बेटन वीरा, ओज याडीम या ओज झोळीम याडी तोनई हलाई, ओज झोळीम याडी मनई हलाई। शाबास रे। अन आज एवढा बागे माईती मन एकलीन फेरन फेक दिनो। वा, वा, वा। जणू छोरी की। काई? केवा दे केवा। वा। रे। वा। बागे माईती। वा, वा, वा। एकलीन। वा। पुकारत। वीरा। वीरा। हा। आवडा मोठो हरो भरो बाग रे आपो। हावनी। आपणे याडी बापेरो बाग। शाबास। आपणो काका दादारो बाग। हावनी। आपणे भाई भोजाईरो बाग। हो। आवडा मोठे बागे माईती वीरा। हा, हा। एकली निवडन ताणी तू दुसरेर हवाली कर दिनो रे, दुसरेर हवाली कर दिनो। शाबास रे। पण छोरी सेर गळो पकडी महाराज। हवा, हवा। तरी तांडेर एक मैत्रीण रच वो छोरी, एक मैत्रीण रच, एक मैत्रीण, एक मैत्रीण। हावनी। एक दोस्तान रच। हा। अन वो दोस्तने सारू छोरी चौकेम जावच, गाडी बळदे परती होटो वाट देखच, तांडे सामू देखच। वा। जर सारी एकी छोरी सारू सारी बाई बापड़ीन बोलावच, जन काई कच? काई रे? आंगेती आओ यारी ओ, आंगेती तमारो सासरो हमारो यारी। एकली छोरी एक दोस्तण भेटी महाराज। वा। वो एकी दोस्तणे सारू सारी तांडेवाळीन बाई बापड़ीन बोलावच, आंगेती आओ याडी ओ। वा, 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 वा। आंगणो तमारो। सासरो हमारो या। सासरो हमारो याडी, सासरो हमारो। या। करण भजन नानक्या बाळ माये की जागे। अरे ना प्यारे ना वीरा तमन माता जावा दो। ए बाबा। काई करन मारी खबर लावा दो। ताई भेला रे निशानी रो फले धरा दो। वारे पारे ना वीरा तमा मत दादो। शाबास। तारी लाडली रे खबर ना दो। वा, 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 वा। अन निरोप देजो वीरा। हाव रे। जन भेद की। काई? वीरा रे पिया ना करा रे बोला एक बार। ए वीरा। हा, हा। 1 रुपया खर्च कर रे, 1 रुपया खर्च कर, 1 रुपया खर्च कर, 1 रुपया खर्च कर वीरा। वा, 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 वा। तार भेट वनवासणी छ। अरे वा। मार कन फोन छेनी वीरा। हा। मार जठाणी कन फोन छ, मार जठाणी फोने पर फोन कर वीरा। ये चालू गीते पर भगवान राठोड इंदूर समिती 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। 1 रुपया खर्च कर, फक्त 1 रुपया खर्च कर वीरा। हा नी। पण भेट करी छ। वीरा रे भिया रे काला रे, बोला एक बार। ओ भाई बोल। वीरा रे भिया रे काला रे, बोला एक बार। भिया रे काला रे, बोला एक बार। भिया रे काला रे, बोला एक बार। मारा याडी ती बोला रे, बोला एक बार। ओ भाई बोल। मारा याडी ती बोला रे, बोला एक बार। ना भाभी ती बोला रे, बोला एक बार। वा, वा, वा। मारा भाभी ती बोला रे, बोला एक बार। मन भाभी ती बोला द। हा। मन याडी ती बोला द। एक बार बोला। तार बाल बच्चा ती बोला द वीरा। हा, हा। लाखो कोसे प्रिय द। शाबास। पण एकना जर बोलली ती तमार मन धापगो वीरा, पेट धापगो, पेट धापगो रे, पेट धापगो। हो ना। अतरे प्रेमळ भेने भाईरो जिवाळा अतरा नाजुक छ। बरोबर। अन नाजुक प्रेमेन कधी जर टिकार हिया, हा बा। तो फक्त बोली ऐसी बोलिए। कोई ना कहे झूठ। कोई ना कहे झूठ। शाबास। जगह ऐसी देखकर बैठिए। कोई ना कहे ऊठ। हा, शब्द एक शस्त्र है। हा, जपून वापर करा। जपून वापर करा, जपून वापर करा। भाई भेनेरो प्रेम अतरा अतूट छ, भाई भेनेरो प्रेम अतरा कच्चो धागा छ। शाबास। फटकेसी एकला बोल दिने। हवा, हवा। तो माईरो कच्चो धागा जर तुटगो तो भेन परन भाई वर रे जाव, भाई वर। कारण सतनाम सांभळतानी बेटा पण शांतती देवी सांभळे आणि बिलकुल असो आवाज। कोनी आयो, असो पेलो चांदो देखरो छु। कारण आबेताणी सतनाम सांगताणी तम मग्न वेगे। आबेताणी हमने प्रतिसाद किदे। हम काई बोलेवाळ छा, तमार बालबच्चा सरीक छा, हमार बापे सरीक, याडी सरीक तम बेटे छो। मज काय पामराशी थोरपण। पायीची वाण पायी बरी। पायीची वाण पायीज बरी, म एक तमार पगेरो चप्पल छु। आणि एक तमार पगेरो चप्पल समजनताणी, मन पदरेम लेनताणी, अतरीज मन आशीर्वाद दियो, अतरीज अपेक्षा बाळगनताणी, हमारे अशोक बापूरे चरणी पर दी शब्द श्रद्धांजली अर्पण करताणी, भजनेन पूर्ण विराम करेवाळो छु। सतगुणेरो वीणा वजायो शंकर देवा।